पंजरे ने ले ली मेरी जान। अरे मैं तेरे कुर्बान, अरे मैं तेरे कुर्बान। मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। ताऊ, एक काम कर, तन्नै बहुत देर होगी उछलते ओड़ नै। तू बैठ जा, तेरा सिस्टम नहीं उठण का। तू बैठ जा, तेरा ना उठै। हेलो। हाँ? यो नोकिया का पुराना फोन है। यो रेंज छोड़ रहा है। अच्छा, बावली, लाल बटन पै आंगली कर। यो रेंज छोड़ रहा है। रेंज नहीं छोड़ेगो भाई। रेंज नहीं छोड़े? ना। मतलब कति कति तणे खड़्या है? हाँ? चेक भी कर लिया। ओए होए। मोटी सुई, मोटी सुई दिखे सै, मेरे ना लगाइए तू। बेरा भी ना, उरे नै आ जा। बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। मोटी सुई दिखे सै, मेरे ना लगाइए तू। अरे बेरा भी ना पाटे छोरी, मत घबराइए तू। ओ बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। लुआऊं, लुआऊं, लुआऊं सूं मैं पहली बार। देख लिया, देख लिया मन्नै तेरा सिस्टम, कर दूं आर पार। तेज बुखार भीतर लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं चार। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। ओ, पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, फिर उसने चुपके से उंगली दबाई। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। डॉक्टर साहब। हाँ। यो जो तू इतनी मोटी सुई ले रहा है ना, हाँ। इसने देख देख के ना मेरा दूणा ताप चढ़ता है। ताप चढ़ रहा है मेरे डॉक्टर साहब, इतनी मोटी सुई ना लेवे। और सुन, तन्ने न्यू करती देख के मेरा आप चढ़ रहा है। सुन, मैं धीरे धीरे सुई लगाऊंगा, सुई लागते ही तेरा ताप। धीरे धीरे सुई लगाओगा? धीरे धीरे। धीरे धीरे में तो डॉक्टर साहब घणा दर्द होगा। तो कच देनी सी कर दूं? कच देनी सी कर दे। न्यू ही करूंगा, सुन ले। मस्त मस्त तू चीज बड़ी है, मस्त मस्त तू चीज बड़ी है, मस्त तू चीज बड़ी है, मस्त मस्त तू चीज बड़ी है, मस्त। थर थर कांपे गात मेरा, हाय थर थर कांपे गात मेरा, और बाजे से जाड़ी। सुआ लगते, सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लेके आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। थर थर करते गात मेरा और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। तावड़ा, तावड़ा, हाय। तावड़ा कर दे ने आराम। लेट के ढीला कर ले नाड़ा, तार लिए सलवार। लेट के ना। सुन, सुआ जब ही लगेगा। दुकान पर लगेगा। सुआ जब लगेगा? हाँ। एक बात बता, सलवार काढणी जरूरी है? नहीं। सलवार के ऊपर का भी सुआ लाग सका है? ये तो ज्यादा होगा थोड़ा। वो दरअसल नब्ज नहीं दिखेगी ना, कित लागना है। थारे धोरे तो इसा मोटा चश्मा हो, उसमें कभी देख लियो तुम। फिर तो बता, फिर बता गा के। अच्छा। हाँ। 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 याद, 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 बस याद रह जाती है। थर थर कांपे, थर थर कांपे हाथ मेरा और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लगते आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। थर थर कांपे हाथ मेरा और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओहो, सुआ लगते आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। तावड़ा, तावड़ा, ओए, ओए। तावड़ा कर दे ने आराम। लेट के ढीला कर ले नाड़ा, तरवा ले सरवार, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुइयां कर लूं तैयार। चूड़ी जो चंदे की हाथों में, याद पिया की आने लगी। भीगी भीगी रातों में याद पिया की आने लगी। भीगी भीगी रातों में। डॉक्टर साहब, एक बात बताओ, उरे ने आओ। हाँ। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया, दूणा मान ले। अब तो ठीक होगी होगी तू। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया और मेरा बीपी फेर ऊपर नीचे होने लग गया, फिर मैं कित टोऊंगी तने? कित टोऊंगी? हाँ। तू एड़े आ जिए जित इब खड़ी है। ना तेरे गाम का बेरा, ना तेरे नाम का बेरा। सारी बात पूछ, बताऊंगा। अच्छा? हाँ। क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, जे फेर हुई काली। अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। ओ अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, जे फेर हुई काली। मैं अमित चौधरी का चेला सूं रे, छोरी मतवाली। ओ अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। बता दे, बता दे, बता दे कित से तेरी का। खांडा खेड़ी, खांडा खेड़ी आ जाइए रे, जिसका जिला हिसार, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। फिर भीतर सीने लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं तैयार। भीतर जाके लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं तैयार। ओए भीतर सीने लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं तैयार। भीतर सीने लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं तैयार। ओए। पिंगला भाभी, हेलो, ए भाभी, सुन ले। अरे देवर री। हाँ। अरे क्या बात है देवर री, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी? और? के टाइम हो रहा है? अभी तो 1 बजे है। और मेरी छुट्टी? पूरे 2 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 1:30 बजे हुई करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर स्कूल से जल्दी तेरी छुट्टी हो गई है, हाँ। तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथा का तो मैं पानी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में? क्या कर रही हूँ मैं? और मुझे ये बता, अक आज तेरे साथ महल में कौन था? मेरी गेल? तेरी गेल। कोई भी नहीं था। याद कर ले, होगा। अरे कोई था नहीं, कोई थी। कौन? मेरी गेल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदा था। अरे के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? पता मन्ने भी है। क्या पता है? सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। के रे किस ते तू बतलावे से? अच्छा। भाभी ना शर्मावे से। ओए होए। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावे? ओ किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओए, ओए, ओ भाभी। ओए, ओए। वे गैर मर्द की आरी से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। और तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, अच्छा। तू करती झूठे फैल से, क्यों कड़वे त्योर लखावे से? किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? अरे भाभी ना शर्मावे से। ओए देवर। हाँ। यो क्या कर रहा था तू? कुछ नहीं। कुछ नहीं? देख अपने भाभी के गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है, है ना? भाभी, कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़ने को ही हो रही है कती। अच्छा। हाँ। देवर। हाँ। मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट है। क्यों? क्यों? क्योंकि देख, अपनी भाभी की तरफ देख, कैसा घूर घूर के देख रहा है। अच्छा। ओहो, तेरी आज कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। अच्छा। तेरी तो आंखें भी लाल लाल हो रही हैं। तेरे तो लत्ते भी गंदे हो रहे हैं। कपड़े तेरे भी गंदे हो रहे हैं भाभी। नू बता देवर, तेरे मन में तो कुछ खोट नहीं है, तू उल्टा मुझे कह रहा है। ना। अच्छा, अच्छा, नू बता, तूने सच्ची में कुछ देख लिया? और? सच्ची? मुच्ची। खा माँ की कसम। तेरी माँ की कसम। अच्छा। सब कुछ देख लिया। सब कुछ देख लिया। देख देवर, कोई बात नहीं, अगर तूने देख लिया तो कोई बात नहीं। देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। अच्छा। और भाभी माँ के समान होती है, माँ के समान होती है ना भाभी भी। देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए पागल, किसी तीसरे इंसान को पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ने पता नहीं चलनी चाहिए। ना। मतलब ये बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे को पता नहीं पड़नी चाहिए। बिल्कुल नहीं। पर तीसरे को तो पता है जो कार्रवाई करके गया है। देख देवर। हाँ। उसकी टेंशन तू मत ले, उसको मैं समझा दूंगी। और पागल, तू मेरी बात मान जा, तेरी भी मौज कर दूंगी, मौज। अरे भाभी, सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। हाँ। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। अरे इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तू काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में, क्यों अपना मेल मिलावे से? किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। भाभी। और देवर नू बता, तू सच्ची कुछ कहेगा अपने भाई से जाके? बिल्कुल, जाके अपने भाई तै सब बात बताऊंगा। सारी बात बताएगा? सारी बात। अच्छा, तू नू बता, तूने सब कुछ देख लिया? बिल्कुल। शुरू से आखिरी तक? आखिरी तक। अच्छा, देख, कोई बात नहीं, भूल जा। नू सोच, तूने कुछ देखा ही नहीं। अरे भाभी, मैं तुझे अपनी माँ समझा करता, माँ। और तू बता के निकली? क्या निकली? 13 ताली, नागण काली, नाश करण वाली, भुंडे मुंह वाली, तने जो कह दूं वो ही कम है। हेलो। हाँ। मैं तेरी भाभी हूँ, भाभी। अच्छा। इज्जत से बात कर, इज्जत से। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। के फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो भाभी सुन, निचोड़ दे नींबू सा। अच्छा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन भाभी, मैं तुझे अपनी माँ समझा करता, माँ। तो माँ हूँ तेरी, और माँ नी, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? बहुत ज्यादा बोल रहा है तू। तुझे शायद पता नहीं है कि इस घर में मेरी हुकूमत चलती है। मैं इस घर की महारानी हूँ, महारानी। और अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, तो विक्रम, तू कल का सूरज भी नहीं देख पाएगा। भाभी, मरना मंजूर है, पर तेरी बात नहीं मानूं और अपने भाई ते सब बात जाके बताऊंगा। अच्छा, मेरी बात नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी बात? नहीं मानेगा? ना। तेरी तो माँ भी मानेगी। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तुमने मेरा थप्पड़ मारा, इतना दुख शायद मुझे, छोटे से को छोड़कर मेरी माँ मर गई थी, छोटे से को छोड़कर बाप मर गया था, इतना दुख उस दिन नहीं आया जितना दुख तने मेरा थप्पड़ मारा जिब होया है। अच्छा। हाँ। अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो हो सकता है शायद तेरे जीवन का ये आखिरी दिन हो। ओए गधे गऊ का मिला दिया तने जोड़। अच्छा। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कदम दई से तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में, अब कुछ भी नहीं सुहावे से। किसते, किसते, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। भाभी, मैं चला अपने भाई भरतरी के पास और अभी जाके सारी पोल खोल दूंगा। हेलो, ए छोरी। हाँ, कौन? मैं, दिख नहीं रिया ड्राइवर तने? ड्राइवर है तू? हाँ। ए रे, तू इतना छोटा सा टब्बर है तू, इतनी सी गाड़ी आगी तेरे पे? और के? चलानी? हाँ। मन्ने नहीं लगता। नहीं लगता? ना। क्यों? क्यों? हाँ। तू तो अभी छोटा सा टब्बर है। देख, तू मूसो देख्यो से? हाँ, देखो है। बोरी ने ठा नास के ऊपर पाड़ दे से। अच्छा, तू मूसो है? मूसो। पर एक बात बता, तू मन्ने क्यों छेड़ रहा है? के काम है तन्ने? मैं नू कह रहा हूँ, तू आड़े खड़ी है, किते जाना होगा तने? हाँ, मन्ने जाना है। कुंड जाना है? ना। तो? मन्ने जाना है दिल्ली। दिल्ली जाना है? हाँ। तो दिल्ली में छोड़ दूं, आजा। कहाँ पे? बैठ जा। कित बैठ जाऊं? गाड़ी में। तेरी गाड़ी में बैठ जाऊं? हाँ। ना जी ना, मैं ना बैठती ऐसे। ना बैठती? ना। आजा गोरी बैठ जीप में। नहीं। जीप में। अच्छा। के आजा गोरी बैठ जीप में। ना, ना। के आजा गोरी बैठ जीप में, मेरी जीप रोड की रानी, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। अच्छा। या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। तू लेके जीप। जीप मोड़ी अपनी। मेरी रोडवेज बस आई, देखिए थोड़ी सी देर में। देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में। ओ छोरी। कह दी। तेरे रोडवेज का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप बिजली का झटका मेरे दिल में दर्द करेगा। और रोडवेज का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप बिजली का झटका मेरे दिल में दर्द करेगा। चलेगा जब टायर रोड पे ना, ना। चलेगा जब टायर रोड पे ना हाले पेट का पानी, ये चाले टॉप गेयर में, ये चाले टॉप गेयर में, ये चाले टॉप गेयर में, ये चाले टॉप गेयर में। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक, दो, तीन हो जाती है। एक, दो, तीन हो जाती है। उड़े भीड़ भड़ाका भारी, तन्ने सीट नहीं थ्यावेगी। रस्ते में सवारी उतरे, मन्ने बेर जगह पावेगी। भीड़ भड़ाका। भीड़ में इसे इसे पाऊंगा, देखियो बेटा। अच्छा। मेरे ना चुटकी भर दे, के कर दे? ना जी ना, इसे कुछ भी नहीं। उड़े भीड़ भड़ाका भारी, तन्ने सीट नहीं पावेगी। रस्ते में सवारी उतरे, मन्ने बेर जगह पावेगी। ना जावेगी या 60 के तले। अच्छा। ना जावेगी या 60 के तले। मेरी जीप राड़ की रानी, ये चाले टॉप गेयर में, ये चाले टॉप गेयर में, ये चाले टॉप गेयर में, चाले टॉप गेयर में। मेरे रश्के कबर तू है पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। ओ मेरे रश्के कबर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। बर्फ सी गिर गई, धूप सी खिल गई। बर्फ सी गिर गई, धूप सी खिल गई, आग ऐसी लगाई मजा आ गया। ओ मेरे रश्के कबर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। हाँ? रोडवेज का भाड़ा तन्ने देणी पड़े उगाई। बदमाश ड्राइवर हो से, ना बैठूं राम दुआई। तन्ने रोडवेज का भाड़ा तन्ने देणी पड़े उगाई। बदमाश ड्राइवर हो से, ना बैठूं राम दुआई। लुगाई की हो जात बावली। हो जात बावली। ना कदर जीप की जाणी, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। कहाँ जाऊं? बोनट पे? हाँ। बोनट के पास में जो सीट है? ना, फ्रंट सीट पे। फ्रंट सीट में आ जाऊं? बगल में। तेरे बगल में बैठ जाऊं? हाँ। ए, तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। कह दे। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। महावीर आज ते समझूं, तन्ने सगी नणंद का भाई। महावीर आज ते समझूं, तन्ने सगी नणंद का भाई। घुमाई कर बैठ जीप में। घुमाई कर बैठ जीप में। चल रोहतक और भिवानी। ये चले टॉप गेर में, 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 ये चले टॉप गेर में। धन्यवाद। ए रे द्रौपदी चाल। हाँ। मेरे संग में। क्यों? वो अंधे का अंधा याद करे। अच्छा। हाँ। तो मेरी बात भी सुन ले। के? कि मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। ए द्रौपदी, अरे हाथ छोड़ दे। द्रौपदी जान लगा रही है, जोर लगावे है। ए द्रौपदी चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। सभा में जाने लायक ना, मेरी इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी इज्जत बर्बाद करे। मेरे भाई को अंधा कहा। अच्छा। मेरे बाप को अंधा कहा। बड़ों का सम्मान करना नहीं जानती, और जब खुद की इज्जत पे बात आई तो इज्जत का पाठ पढ़ाती है। मुझे तो लगता है देवारी कि इज्जत करना तो आप नहीं जानते, आपको शायद पता नहीं है कि मैं रिश्ते में आपकी भाभी लगती हूँ। भाभी लगती। और अपनी भाभी का इतनी बुरी तरीके से हाथ पकड़ के खींच रहे हो, आपको शर्म नहीं आ रही? मैं तन्ने सिर पे ठा के ले जाऊंगा, किधर भूल में हो? अच्छा? हाँ। ठा। ठाऊं? ठाऊं? रहने दे। तू इज्जत ने, हाँ। ए तू इज्जत ने के जाने, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। ये कसेला कर ले, ये रे ठंडा कर ले, मुंह जल जा करे, खाया कर ले गरम नहीं। सेला कर ले, मुंह जल जागा, खाया कर ले गरम नहीं। इन बात्यां तै कदे द्रौपदी हृदय होता नरम नहीं। तम धी बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। धी बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। और मन्ने हलकारा, हाँ, मत ना तू जाने। मन हलकारा मत ना जाने, ओ मन हलकारा मत ना जाने। मत न घणी बकवाद करे। तेरा सर पड़ जाऊंगी तू साहसन तू। मत ना अनाद करे बेसर होने जानी। अतिथि के रूप में आए भाई अभिमन्यु जी, जेजेपी से हमारे बीच में अभिमन्यु जी आए, 2100 रुपए से कलाकारों को आशीर्वाद देते हैं। और गुरु प्रॉपर्टी से पवन राव साहब, ये भी 2100 रुपए कलाकारों का मान सम्मान करते हैं। बाबा इनके भंडारे भरे। बोलो शंकर भगवान की। आइए। के बात, पांचाली खुश्की आगी? गले में खर्रास आ गई। अच्छा, या तो मेरे साथ चल सभा में, नहीं तो? नहीं तो तेरे सारे खुश्की हो जाएगी। रहने दे देवर, रहने दे, मैं न्यू कह रही हूँ, ये खुश्की भी तेरी वजह से ही आ रही है। तू मेरे ते फालतू बकवास मत ना करे, तू अभी टाइम है, वक्त है, तू चला जा यहाँ से। भाभी। हाँ? मैं नहीं जाऊंगा, तेरे को लेकर जाऊंगा सभा। और मैं नहीं जाऊंगी। तू जाएगी। मैं नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी। अरे कदे चली जा? कदे ना जाऊं। हट! हाँ? म्हारी अनाद। अनाद कहते हैं किसी के साथ अंगाई करना, बुरा करना। भाभी। जी। म्हारी अनाद बतावे है, अपनी खता बताई नहीं। देखो मेरे जैसी, हेरा मेरे कैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। मेरे जैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। तेरे ते, तेरे ते ज्यादा म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। तू बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। ए तेरे केस मुजरिम पे बताए रे रे रे। हाय, तेरे केस मुजरिम पे बता कौन दया जल्लाद करे। तुम कौन दया करने वाले इस मर्दों की इमदाद करे? कौन दया करने वाले इस मर्दों की इमदाद करे? प्रेमी सज्जनों, द्रौपदी कहती है कि तुम कौन दया करने वाले? वो ईश्वर सबकी इमदाद करे। बिल्कुल। इमदाद का मतलब होता है मदद करना, सहायता करना। हाँ जी। लेकिन पांचाली, वो ईश्वर, वो भगवान सच्चे और अच्छे नेक आदमी की मदद करता है। जैसे कि मैं। तू तो कहीं ते भी सच्ची और अच्छी कोन्या। क्यों? तेरी कौन सा भैंस खोल ली? अरे, म्हारे बाप को अंधा बता के म्हारा मजाक उड़ाती है। अरे पागल, मैंने तो उस दिन मजाक करी थी। हाँ, उस दिन तन्ने मजाक करी थी। हाँ। फिर तू सभा में चाल, आज हम मजाक करके दिखावांगे, मजाक कैसी हो। देख। चाल। मुझे छो मत ना दिलावे। के कर लेगी ना तो? ना तो अच्छा नहीं होगा। तू ल्या छो ला कर के करेगी, बता। मैं एक बात बताऊं? हाँ। द्रौपदी से दूर रह, दूर। मेरा नाम द्रौपद है, द्रौपद। द्रौपद तेरे बाप का नाम है, तेरा नाम द्रौपदी है। यस। हाँ। द्रौपद की बेटी हूँ मैं। फिर के करे? दूर रह के बात करी, अग्नि का स्वरूप हूँ, आग की तरह, आग की तरह। दूर रही, नहीं भस्म कर दूंगी। मेरी ताई भी हंसे तेरी बात पे। न्यू कह रही, मैं आग हूँ, अग्नि हूँ। हम मान जाएंगे तू आग है, तू एक काम कर, झंडू की बीड़ी बुझ गई, चास के दिखा दे। आग कहिए। अरे पागल, तू आग कोन्या, मेरे आगे छोटी सी डिब्बी है, फूंक मार के बुझा दूंगा। अरे रहने दे। तेरे इमदादी ने देखेंगे, नंगी नाच नचावेंगे। तम कौन नचाने, तम कौन नचाने वाले हो जब अर्जुन तब सुतावेंगे। कौन नचाने वाले हो जब अर्जुन तब सुतावेंगे। आज सभा में नंगा करके कौरव खेल खिलावेंगे। अरे वो सृष्टि के रचने वाले जनक के खेल खिलावेंगे। वो सृष्टि के रचने वाले जनक के खेल खिलावेंगे। अरे तेरा नंगा नाच देख के, अच्छा। तेरा नंगा नाच देख के दुर्योधन प्रमाद करे। अरे नहीं किसे में चोरी का जो गंगा जी में राज करे। नहीं किसे में चोरी सा जो गंगा जी में राज करे। द्रौपदी ने अपनी बात में कहा, नहीं किसी में इतना जोर जो गंगा जी के जल में गाद करे। जी बिल्कुल। हम कर देंगे। कैसे? हम पूरे 101 है, 101 भाई। कितने? 100 भाई है। हाँ। एक बहन है दुसाला। अच्छा। हम 101 है। हाँ। तू सोच, अगर 101 माणस गंगा जी में भीतर बड़ के कूदेंगे, हाँ। के गाद नहीं उठेगी? देख ले ताई। ठा देंगे। ठा दोगे? 101 है हम। देख कितनी छाती चौड़ी करके कह रहा, 101 भाई, 101। एक बात बता, इधर आ। हाँ। एक बात बता, सच बताइए, झूठ मत ना बोलिए। एक बात बता, उस मेरी सास ऊतणी भूतणी का और कुछ काम था के बस? ए, पांचाली! पहले तो मेरे बाप को अंधा कह दिया, हम बर्दाश्त कर लेते। ये मेरी माँ को भी ऊतणी भूतणी कह रही है। कोई बात है, 101? अरे, झोला बन गई होगी। 101 हो, कितने हो? आज की डेट में तो दो ही भतेरे। ये बोल बोल के तूने अपने विनाश का दूसरा पेड़, दूसरा रूख जमा दिया। अच्छा। अब तुम्हारा अंत निश्चित है। अंत? इस कुणबे का नाश तू करवावेगी। अरे मैं नू कह रही हूँ, तू करवाएगा नाश तू, तेरा अंत होगा अंत। और एक बात बताऊं तुझे, क्योंकि कहते हैं कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा, कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा। अरे वो रावण भी बुरा आदमी नहीं था, लेकिन उसे राम की लुगाई ने मारा। अब तेरा नंबर है, तन्ने ये पांडवों की लुगाई मारेगी। तैयार हो जा बेटा। बेटा, जब लुगाई काबू में ना आवे ना, एक काम कर लेना, काबू में आ जाएगी। क्या? दुशासन ने वो एक काम करा। अच्छा। द्रौपदी के नजदीक गया, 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 अरे बाल पकड़ लिए, बाल पकड़ लिए। अरे न्यू बोला, बोल के बोलेगी? क्या? बोल। छोड़ दे। ना छोड़ूं। देवर ना तो आज तो पिट जाएगा मेरे हाथों से। तू चाहे मन्ने पीट ना, तू कुछ भी कर ले। रूख दूसरा लगा दिया, पेड़ दूसरा लगा दिया, तन्ने पहला बोया काट्या ना। हे रे सांप कहण में, दिख सांप कहण में, हे रे सांप कहण में, ओ देवर दिल जा मेरे पे डाट्या ना। सांप कहण में, ओ देवर दिल जा मेरे पे डाट्या ना। हमने कौरव कौन कहे, हमने कौरव कौन कहे, जे तन्ने थूक के चाट्या ना। उस ईश्वर की माया का बेरा भेद किसे ने पाट्या ना। ईश्वर की माया का बेरा भेद किसे ने पाट्या ना। अरे पहला बोया काट्या ना, पहला बोया काट्या ना। पहला बोया काट्या ना, क्यों ताजा खड़्या फिसाद करे। गुरु मान सिंह के भजनों में नित गुरु मान सिंह के भजनों में नित साल मेरे संग में, अंधेरा अंधा याद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। ये सभा में जाने लायक ना मेरी, क्यों तेरा स्वागत है। जेठ जी। हैं? जेठ जी। री भाण का, तो जेठ के भी जी लागे भाई। इंद्रप्रस्थ पे मैं बुलाया, पाणी में पैर रपट के गिर गया। हंस के बोली मारी के देखो अंधों के अंधे पैदा होते, देखो अंधा पाणी में पड़्या। ओहो, जेठ जी, आप उस दिन की बात कर रहे हो? उसी दिन की बात कर रहा हूँ। अरे जेठ जी, कैसे नू कहा करे जेठ जी कि सास बहुएं कदे कदे जेठ ससुर के गैल मजाक कर ले। मैंने भी आपके साथ में उस दिन मजाक करी थी। देखो, किसी शास्त्र में, किसी वेद में, किसी किताब में नहीं लिखा कि जेठ के साथ मजाक करनी चाहिए। एक बार को सुसरे गैल मजाक कर लो, पर जेठ गैल कायदा नहीं मजाक करने का। चलो कोई बात नहीं जेठ जी, छोड़ो इस बात ने। हाँ। आप एक बात बताइए मुझे कि आज आपने घर की आन बान शान, अपनी घर की इज्जत को आज आपने इस भरी सभा में बुलाया है, आखिर क्यों? तुझे सजा देनी है। सजा? तूने मेरा मजाक उड़ाया, मेरे बाप का मजाक उड़ाया। अगर तेरी जगह कोई मर्द होता तो मैं उसका कत्ल कर देता, लेकिन तू औरत है, हमारे खानदान की बहू है, इसलिए मैंने तेरे बारे में दो सजा सोची है। एक सजा तो भुगतनी पड़ेगी और जा चली जा, माफ कर दूंगा। जेठ जी। हाँ। बताइए कौन कौन सी सजा है? तेरी पहली सजा ये है कि तू निवस्त्र नग्न होकर मेरी बाईं जांघ पै आके बैठ। जेठ जी। हाँ। आपको पता है आप क्या कह रहे हैं? बिल्कुल सही कह रहा हूँ। हमारी बेइज्जती करी, हम तेरी बेइज्जती करेंगे। नहीं जेठ जी। हाँ। ऐसा नहीं होगा। ये सजा मंजूर नहीं? बिल्कुल नहीं। फिर एक काम कर। क्या? ये मेरे भाई न्यू कह रहे हैं, तेरे पे नाचना बहुत जोर का आवे है। मेरी सभा में दो ठुमके मार और जा पांचाली चली जा, माफ कर देंगे। वाह जेठ जी वाह। हाँ। आपको शर्म नहीं आ रही? ना। आपकी घर की इज्जत, ना। आपकी घर की बहू हम नहीं मानते। आज इस भरी सभा में नाचेगी? नाचना होगा। नहीं जेठ जी। ये मेरा हुक्म है। नहीं मानूंगी। मेरी बात सुन ले। कहिए अपनी बात। हाँ। हेलो। अच्छा। चल पांचाली, अड़ै नाच के दिखाइए रे। नाच के? हाँ। तो सुनिए मेरी बात। हो दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, हो दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। पांचाली नाच के दिखाइए रे, पांचाली नाच के दिखाइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। हो पांचाली नाच के दिखाइए रे, पांचाली नाच के दिखाइए रे। पांचाली, अब तू कोई रानी नहीं है। क्यों? तेरे पांच पति मेरे दास बन गए। अच्छा। तू मेरी दासी बन गई। अच्छा जी। हाँ। तो? दास को चाहिए, दास को चाहिए वो मालिक का सारा हुक्म बजावे रे। ओस का पानी दुर्योधन ना काम प्यास के आवे रे। तेरी इमदादी कौन करे, तू किसकी तरफ लखावे रे? मेरे पांचों पति, मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। दासी होके, दासी होके मत ना जुबां चलाइए रे। दासी होके मत ना जुबां चलाइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, अरे दुर्योधन बेईमान। बेइज्जती हो जाए तो जीते जी मरना हो जाता है उनका। अच्छा। एक शर्मदार, हाँ। एक समझदार। ओहो। अगर शर्मदार या समझदार को कोई जरा सी बात कह दे, तो उसका जीते जी मरना हो जाता है। बिल्कुल। लेकिन पांचाली, ना तू शर्मदार, ना तू समझदार, अगर सभा में नाच लेगी, तेरा के बिगड़े है? जेठ जी, आपको थोड़ी सी शर्म आनी चाहिए। मेरे से पूछ, क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ? समझदार। समझदार। अगर तू समझदार होती, हाँ। तो मुझे अंधा ना कहती। अच्छा। मेरे बाप को अंधा ना कहती। और अगर तू शर्मदार होती, तेरे शर्म होती, हाँ। तो तू पांच पांच खसम ना बना के हांडती। हमारे हिंदू धर्म में एक पति की पत्नी पतिव्रता होती है, सती होती है। अगर कोई औरत सपने में भी परपुरुष का स्मरण कर ले, तो शास्त्रों में न्यू लिखा है कि वो औरत पतिव्रता नहीं, वो वेश्या के बराबर हो जाती। तू तो पांच पांच खसम बना रही है। जेठ जी! मैं तन्ने वेश्या भी कह दूं, कोई बड़ी बात आप अपनी हद पार कर रहे हैं। तन्ने तो सारी पार कर दी। अच्छा नहीं होगा जेठ जी। हम्बे। बहुत गलत कर रहे हैं आप। और तन्ने गलत नहीं करा? पांच पांच, छठा मन्ने कर ले, सातवां करण ने कर ले, आठवां दुशासन ने कर ले। देख यो, तू क्या कर रहा है? मैं कह रही हूँ जेठ जी। हाँ। नींव नाश की जगह दी आपने। तर तर जीभ चले तेरी, तर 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 जीभ चले तेरी, जहरीली नागण बरगी। तू इज्जत मानी भावना जाणे, तेरी आत्मा तो मरगी। तू तो पांच पांच के संग में रहवे। अच्छा। वेश्या नाम तेरा क्यों छिड़गी? तू वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की क्यों धरगी? वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की क्यों धरगी? अब बैठ जांग पे। अच्छा। बैठ जांग पे मेरी दासी दिल बहलाइए रे। बैठ जांग पे दासी दिल बहलाइए रे। दुर्योधन है मानी। दुर्योधन है मानी। अरे दुर्योधन बेईमान होश में आइए रे। हो, पांचाली नाच के दिखाइए रे। पांचाली नाच के दिखाइए रे। ओ, हो, हो, हा, हा, हा। परमादरणीय चंद के हवलदार जी 500 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार बार धन्यवाद। और परमादरणीय ओम प्रकाश जी वो 101 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार बार धन्यवाद। ओ बेटा, हाँ। अरे तू नाचेगी। तू नाचेगी सब देखें। अच्छा। तू नाचेगी सब देखेंगे, घा पे मरहम लग जाएगा। यार मेरे नाचने, दिखे मेरे नाचने से दुर्योधन काल सोवता जग जागा। तेरी ओड़ जो भी बोले, हाँ। वो सूली ऊपर टंग जागा। अरे कैरव कुल का नाश करे, कार तने यो ठग जागा। कैरव कुल का नाश करे, कार तने यो ठग जागा। मार ले ठुमका। रे, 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 रे। मार। ना, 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 जेठ जी। हाँ। अरे मेरे से अच्छे ठुमके तो आप ही मार रहे हो। मैं सिखा रहा हूँ तुझे। कोई बात नहीं, कोई बात नहीं, है ना? अभी कैसे ठुमके मार रहे थे, चल मार लो ठुमका। आहा, आहा। ऐसे ही है ना? हाँ। दो चार ठुमके आप ही लगा दो मेरे बदले के। मैं तुझे सिखा रहा हूँ, तू सीख भी गई। अच्छा। चल मार ले ठुमका, रे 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 रे, चल मार ले ठुमका। मत ना समय बिताइए रे। मार ले ठुमका, मत ना समय बिताइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान होश में आइए रे, हो पांचाली, नाच के दिखाइए रे, पांचाली, नाच के नाचै कोनी, न्यू बावला की ढाल न्यू करती डोलै है। मेरी बात सुन ले, बहुत बोल लिए जेठ जी आप। हाँ। सारी बात सुन रही हूँ उतनी देर से खड़ी खड़ी मैं चुपचाप। हाँ। एक बात बताऊं? आंगली हटा, ना तो हाथ काट दूंगा। राज म्हारा है, राजकुमार हूँ मैं। तो राजकुमारी हूँ मैं भी। तू तो दासी है। रानी हूँ मैं, रानी। तू तो बांदी बन गई, तेरे खसमां ने तू बेच दी जुए में। किसने कही? तेरे पांचों पति ने, उन पे पीसे खत्म हो गए। मैं बोला, बस सारा राज उल्टा दे दूंगा, लगाओ। बोला, फिर तो द्रौपदी ने ला दो। झूठ बोल रहे हो आप। ये पांचू भी हार गए। अच्छा। इन्होंने अपना शरीर भी जिता दिया, तू भी जिता दी। ये म्हारी मर्जी, हम कुछ भी करें। तेरे पतियों को पिंजरे में बंद करके रखूंगा कुत्ते के ज्यूं। अच्छा। अरे इस भीम ने, इस भीम ने तो मैं इसका खाणा बंद, हगणा मूतणा सब बंद करूंगा सुसरे का। वो कैसे बंद करेगा तू? इसका डाटक लगाऊंगा। तेरे पांचों पति पांचों, तेरे पांचों पति हारे बैठे, पांचों पति हारे बैठे। जो उनकी तरफ लखावे रे। ये जितने आज, ये जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन जावे रे। जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन जावे रे। हाय के औकात तेरी तिरिया, तू हम ते जुबान लड़ावे रे। अरे याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे। तेरा याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे। अरे गौतम भाटी, अमित चौधरी, अमित चौधरी, गुणियों के शीश झुकाइए रे। अमित चौधरी, गुणियों के शीश झुकाइए रे। दुर्योधन है बहानी। दुर्योधन भगवान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के, नाच के दिखाइए रे। तेरी भाभी। बहुत अच्छे। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। ओए होए। या तै निभै नहीं तकरार जड़े। और रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जड़े। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, या निभै नहीं तकरार जड़े। ओ रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जड़े। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। क्या कहने? ओह। बड़ी भाभी नै छोटे देवर का, बड़ी भाभी नै छोटे देवर का चाहिए प्रण पा लेना। हाँ। पति के कहे नै नाट भी जा, देवर का नहीं टालना। हाँ। बोल चुपा का बैठ महल में, ना चाहिए तन्नै हालना। ऐसा दरखत है कौन जगत में, लगियो परिपालना। ओए, ऐसा दरखत कौन जगत में, लगियो तन्नै पालना। जै मिल जा तन्नै बळद चालणा। जै मिल जा तन्नै बळद चालणा। ना लाया कर मेरे ते आर जले, आर जले जै लावेगा ते बुरा कह संसार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। क्या कहने भाई? ओह। बेटे रे पवन छोरे। न्यू कहण लगी सजनों दूसरी बात में कि जो समझदारी आली बात होया करे, अगर छोटा बालक भी कह दे ना, तो उसकी बात मान लेणी चाहिए। और समझदार इंसान का के फर्ज बण्या करे, कैसे बताने लगी? कैसे? ओए। रे भाई। ओहो। चतुर आदमी का के घट जा रे। चतुर आदमी का के घट जा। चतुर आदमी का के घट जा, मूर्ख न समझा दे। आंख्यां आले का के घट जा, आंधे ने राह दिखा दे। बड्डी भाभी मात बराबर, आसी में धमका दे। बड़े भाई का के गिला से, एक बै रोब जमा दे। ए, बड़े भाई का के गिला से, एक बै रोब जमा दे। माफी मांगू, माफी ना दे। माफी मांगू, माफी ना दे। तेरी डूब मरण की कार जले, झाड़ झाड़ के पकड़ाऊं, मेरे सर में जूती मार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, मैं नहीं टकरार जले। रोड़ रोड़ तने बचा दूंगी जै जागा घर ते बाहर जले। तू मेरा देवर। क्या कहनी? ओए होए। ओहो। न्यू कहण लगी विक्रम ने कि ओ देवर, तू ही तो मेरा लाडला और तू ही रूस के आड़े आ गया। अकेला इस महल में कितने दिन पार पड़ जाएगी नू भूखे तिसाई की। कि भाभी माँ के बराबर होया करे, जे कोई छोटी मोटी बात हो भी गई तै हंसियां में ले ले। कैसे क्यूकर कहण लगी मेर में भर के। परे, रात बीत गई, नींद तलक ना आई। छो में आके धमकाया, फिर पाछे तो पछताई। ते गाल के सिर पे चढ़ गया वो तेरा बड़ा भाई। वो पीढ़ा लेके सर पे चढ़ गया वो तेरा बड़ा भाई। पांच आंगली तक ना लाई, पांच आंगली तक ना लाई। सीरा की गुणगार जड़े। लड़े बराबर रोवे बाद कू, शाम में किसी उधार जड़े। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, निभे नहीं टकरार जड़े। रो रो रुदन मचा दूंगी जे, जागा घर ते बाहर जड़े। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। भाई रे, ए छोरी। कि देवर, मने बेरा है तू जवान हो गया और तेरा जवानी आले जो लकार होया करे वे उठे हैं, पर तेरी इस मन का भी मैं सारा राज जाणू हूँ, तेरा भी ब्याह करवा दूंगी। घणी है मेरे काका ताऊ की छोरी, मेरे गेल्या चाल पड़िए, जिसने भी पसंद करेगा ना उससे गेली करवा दूंगी। ताऊ तू मार ले न्याड़, तेरा सब ते पहला करवाऊंगी। कैसे के कहने लगी? श्री मांगेराम ने बुलवा के घरा। मांगेराम ने बुलवा के घरा। चिट्ठी लिखवा दूंगी, तड़के जा मैं अपने पीहर तेरे दाने दिखवा दूंगी। चाचा ताऊ की मांग के छोरी मुंह भी फुकवा दूंगी। आवे बडलिया नौमी ने तेरे फेरे फिरवा दूंगी। आवे बडलिया नौमी ने तेरे फेरे फिरवा दूंगी। न्यारा घर बसवा दूंगी रे। न्यारा घर बसवा दूंगी। न्यारा घर बसवा दूंगी जो ओ दुनिया का व्यवहार जड़े। छोटा देवर पूत बराबर, भाभी ने कसार जड़े। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, निभे नहीं तकरार जड़े। रो रो रुदन मचा दूंगी जे, जागा घर ते बाहर जड़े। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। धन्यवाद। रागनी अच्छी लगी, समझ में आई? ते ताली तूली मार दो। कलाकारा के ताली इसी लाग्या करे ताई, जणे जापे आले के गूंद, है ना? ते एक बार धन्यवाद।